हेलो अस्सलाम वालेकुम स्टूडेंट्स अॼु पाण पढ़ंदासीं त पाइथन लैंग्वेज में वेरिएबल कीअं क्रिएट कबो आहे ऐं वेरिएबल खे नालो ॾियण जा कहिड़ा रूल्स ऐं रेगुलेशन्स आहिनि। इहो बि ॾिसंदासीं त कहिड़ा नाला वेरिएबल्स जा कहिड़ा नाला वैलिड आहिनि ऐं वेरिएबल्स जा कहिड़ा नाला इनवैलिड आहिनि। सो पाइथन में हमेशह जॾहिं बि कंहिं वेरिएबल जो नालो ॾींदासीं त उहो कंहिं लेटर सां स्टार्ट थींदो। ए बी सी जे अल्फ़ाबेट्स यानी ए बी सी ज़ेड ताईं उहो अपर केस लेटर हुजे या लोअर केस लेटर हुजे त उहे नाला वैलिड हूंदा जेके लेटर सां स्टार्ट थींदा। लेट से असां लिखियोसीं ए बी सी इक्वल टू 10, इहो हिकिड़ो वैलिड वेरिएबल जो नालो आहे। या असां अपर केस में लिखूं था ए बी सी इक्वल टू 10 त इहो बि असांजो, या 20 था लिखूं त इहो बि असांजो हिकिड़ो वैलिड नालो हूंदो। या अगरि असां लिखूं था ए उन खां बाद में 1 2 3 यानी कोई नंबर था ॾियूं पर स्टार्ट ए सां थियो आहे, कंहिं लेटर सां थियो आहे, त इहो बि असांजो हिकिड़ो वैलिड नालो हूंदो। अच्छा, इहे टे वेरिएबल्स असां क्रिएट कयासीं जेके वैलिड आहिनि। अगरि असां इन्हनि खे प्रिंट था करणु चाहियूं कंप्यूटर जी स्क्रीन ते, प्रिंट फंक्शन जे ज़रिए असां लिखंदासीं ए बी सी पहिरियों वेरिएबल कामा अपर केस में ए बी सी ॿियों वेरिएबल ऐं टियों वेरिएबल ए 1 2 3। हाणे जीअं ई असां रन कंदासीं त असांखे टिनी वेरिएबल्स जूं वैल्यूज़ मिलंदियूं कंप्यूटर जी स्क्रीन ते। जीअं ई रन कयोसीं त 10 20 30 इहे टे वेरिएबल्स आहिनि जेके वैलिड वेरिएबल्स आहिनि, इन्हनि जूं वैल्यूज़ असांखे मिलियूं। हाणे फॉर सपोज़ जेकॾहिं असां कंहिं वेरिएबल जो नालो कंहिं अंग सां था स्टार्ट कयूं, लेट से मां थो चवां 5a इक्वल टू 50, यानी वेरिएबल जो नालो स्टार्ट कयोसीं 5 सां, त 5 हिकु नंबर आहे ऐं इहो हिकिड़ो इनवैलिड नालो हूंदो। जेकॾहिं असां चेक कयूं इनखे रन करे त असांजी इनवैलिड साइंटेक्स आहे। अच्छा, वेरिएबल जो नालो अंडर स्कोर सां बि स्टार्ट करे सघूं था। लेट से असां अंडर स्कोर लिखी करे पोइ नालो ॾिनोसीं लेट से 5a, त इहो नालो असांजो वैलिड आहे, पर अंडर स्कोर सां असां अवॉइड कंदा आहियूं नालो रखणु, छो त पाइथन में जेके सिस्टम वेरिएबल्स आहिनि उन्हनि जा नाला अंडर स्कोर सां हूंदा आहिनि। अगरि असां हाणे इन वेरिएबल खे अंडर स्कोर 5a खे प्रिंट था करणु चाहियूं त लिखंदासीं प्रिंट अंडर स्कोर 5a, त जेका असां 5a जी वैल्यू 50 रखी आहे उहा प्रिंट थियणु खपे, उहा वैल्यू प्रिंट थी। इन खां अलावा वेरिएबल्स जा नाला मल्टीपल वर्ड्स ते बि मुश्तमिल थी सघनि था। लेट से मां चवां थो त मां पंहिंजे वेरिएबल जो नालो रखियो माए बार, उन जी वैल्यू रखी 60, त इहो हिकिड़ो वैलिड नालो आहे। पर इन खे वधीक रीडेबल, वधीक पढ़ण जोॻो बणाइण जे लाइ मां इन खे लिखंदुमि माए ऐं ॿिए वेरिएबल जो पहिरियों लेटर कैपिटलाइज़ कंदुमि, यानी वी खे वॾो लिखी करे बार। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं मां लिखियो त इहो बि हिकिड़ो वैलिड नालो आहे। ऐं हिन जेको असां हिन तरीक़े सां वेरिएबल ठाहियो आहे, माए जी एम नंढी ऐं वार जो वी वॾो करे लिखियो, त इन खे पाइथन लैंग्वेज में असां कैमिल नोटेशन चवंदा आहियूं। कैमिल नोटेशन छो त इहा जेका कैमिल जे हम्प यानी उठ जे थूहे वांगुरु नज़र थो अचे, छो त हीउ विच में जेको वॾो लेटर लिखियो आहे इहो कैमिल जे हम्प वांगुरु थो नज़र अचे, तंहिंजे करे इन खे असां कैमिल नोटेशन चवंदा आहियूं। इन खां अलावा हिकिड़ी ॿी जेका आहे उहा स्नैक नोटेशन हूंदी आहे। स्नैक नोटेशन में छा हूंदो आहे, माए हिकिड़ो लेटर, उन खां पोइ अंडर स्कोर ऐं ॿियो वेरिएबल जो
नालो जेको आहे ॿियो लेटर वार करे लिखियोसीं, त ही जेका नोटेशन आहे हिनखे असां 80 वैल्यू ॾिनीसीं, त हिन नोटेशन खे असां कमेंट में लिखूं था, दिस इज़ नोन एज दी स्नेक नोटेशन। स्नेक नोटेशन आई आहे, यानी मल्टीपल लेटर्स या मल्टीपल वर्ड्स ते मुश्तमिल आहे जेकॾहिं कंहिं बि वेरिएबल जो नालो, ऐं हर हिकु वर्ड खे असां अंडरस्कोर साइन जे ज़रिए अलॻि था कयूं, त इहा स्नेक नोटेशन आहे। पर मल्टीपल वेरिएबल वर्ड्स ते मुश्तमिल आहे कंहिं वेरिएबल जो नालो, ऐं हर हिकु वर्ड खे असां कैपिटलाइज़ करे, यानी पहिरें खां अलावा ॿिए टे वर्ड खे, ॿिए टे वर्ड जो पहिरियों लेटर असां कैपिटल था लिखूं, त अहिड़ी नोटेशन खे कैमिल नोटेशन चइबो आहे। इन खां अलावा हिकिड़ी पास्कल नोटेशन बि हूंदी आहे। उहा पास्कल नोटेशन छा हूंदी आहे, त हर हिकु वर्ड जो नालो कैपिटल लेटर सां शुरू थींदो, यानी माई वेरिएबल जो नालो कीअं लिखंदासीं, एम वॾी आई ऐं वार वी ए आर, वी वॾी, त हिन नोटेशन खे असां पास्कल नोटेशन चवंदा आहियूं। लेट्स से असां हिन माई वार खे 90 वैल्यू ॾिनीसीं ऐं असां कमेंट ॾेई करे ॿुधायूं था त हीअ असांजी पास्कल नोटेशन आहे। हाणे असांजा ही जेके वेरिएबल आहिनि इहे सभई वैलिड वेरिएबल आहिनि। हाणे जेकॾहिं असां प्रिंट था करणु चाहियूं, प्रिंट थिए माई वार, जंहिंजी वैल्यू 60 रखीसीं, ॿियो इन खां बाद में माई वी वॾी वार, इन जी वैल्यू 70 रखीसीं, ऐं टियों वेरिएबल माई अंडरस्कोर वार, इन जी वैल्यू असां 80 रखी आहे, ऐं पास्कल नोटेशन वारो माई एम वॾी कैपिटल वार, इन जी वैल्यू असां 90 रखी आहे। त इहे चारई वेरिएबल वैलिड वेरिएबल आहिनि ऐं इन्हनि जूं वैल्यूज़ प्रिंट थींदियूं, मुख़्तलिफ़ जेके इन्हनि खे वैल्यूज़ असाइन कयूं आहिनि। ऐं तव्हां इहो ॾिसो त पास्कल पाइथन जेको आहे इहा केस सेंसिटिव लैंग्वेज आहे, यानी उन में अपर केस ऐं लोअर केस अलॻि अलॻि तरीक़े सां ट्रीट थींदो। त माए एम नंढीअ सां माए वार जेको लिखियलु आहे, ऐं ॿियो जेको एम वॾीअ सां माए वार लिखियलु आहे, इहे ॿ अलॻि अलॻि वेरिएबल ट्रीट थींदा। अगरि असां हिननि वेरिएबल्स खे प्रिंट कराइणु चाहियूं, असां रन कंदासीं त असां वटि वैल्यूज़, चार वैल्यूज़ प्रिंट थियूं आहिनि। माए वार पहिरियों वेरिएबल जंहिंजा सभई लोअर केस लेटर्स आहिनि, उन जी वैल्यू 60 प्रिंट थी आहे। उन खां पोइ माए वार जेको असांजो कैमिल नोटेशन में लिखियलु आहे, उन जी वैल्यू 70 प्रिंट थी आहे। उन खां बाद में माए वार जेको स्नेक नोटेशन में लिखियलु आहे, उन जी वैल्यू 80 प्रिंट थी आहे, ऐं माए वार जेको पास्कल नोटेशन में लिखियलु आहे, उन जी वैल्यू 90 प्रिंट थी आहे। अच्छा, इन खां अलावा जेकॾहिं माए वार ॿ वर्ड्स आहिनि, इन्हनि खे अलॻि अलॻि करे लिखां थो, माए ऐं वार, ऐं इन खे वैल्यू थो ॾियां 100, त इहो इनवैलिड वेरिएबल जो नालो हूंदो। जीअं असां रन कंदासीं त असां वटि इनवैलिड साइंटेक्स, यानी हिकु साइंटेक्स एरर आहे। दैट्स ऑल फॉर टुडे। अॼु पाण इहो ॾिठोसीं त वेरिएबल्स जा कहिड़ा नाला वैलिड आहिनि ऐं कहिड़ा नाला इनवैलिड आहिनि। नेक्स्ट क्लास में पाण पढ़ंदासीं त वेरिएबल जूं कहिड़ियूं कहिड़ियूं डेटा टाइप्स थी सघनि थियूं पाइथन में। थैंक यू।